दादू ज़िले में मुसलसल 48 कलाकनि खां बरसात जारी आहे। बरसात जे करे दादू शहर पाणी जी लपेट में अची वियो आहे। वीडियो लिंक ते मौजूद आहे मुश्ताक शाहणी। जी मुश्ताक। जी बिल्कुल, पूरे पाकिस्तान की तरह दादू ज़िले में भी गुज़िरियल 48 कलाकनि खां बरसात जेको आहे वक़्फ़े वक़्फ़े सां जारी आहे। बरसात जे करे दादू शहर मुकमल पानी जे लपेट में आहे। दादू शहर जा जेके मुख्य बाज़ार आहिनि, शाही बाज़ार, मच्छी मार्केट रोड, मोबाइल मार्केट, सिनेमा चौक, सब्ज़ी मंडी, उन्हनि में पिणु पाणी मौजूदु आहे। जॾहिं त दादू शहर जा जेके हेठियां इलाइक़ा आहिनि, किथे 2 फुट किथे 3 फुट पाणी बीहजी वियो आहे। जॾहिं त जेके सरकारी इमारतूं आहिनि उन्हनि जे इर्द गिर्द पाणी जेको आहे तलाउ जी सूरत इख्तियार करे वियो आहे ऐं उन में नयूं हुई अचण जे करे काछे जो दादू ज़िले सां ज़मीनी राब्तो पिणु कटिजी चुको आहे। जी बिल्कुलु पूरे नाज़रीन, अगड़ाई भरपासे लाॻीतो 3 ॾींहनि ताईं पियल बरसातनि सबबि खजनि में मौजूदु तोगा ऐं पिण ते पियल खारकूं ऐं छुहारा ख़राब थियण लॻा आहिनि। वधीक तफ़सील जीएम बुरड़ू जी हिन रिपोर्ट में। सिंध समेत समूरे मुल्क में खजनि जे हवाले सां सुञाण रखंदड़ ज़िले खेरपुर में ताज़ी पियल सावणी जे बरसातुनि सबबि खजनि जे वापारियुनि जा किरोड़ रुपयनि जा नुक़सान थिया आहिनि। अगड़ा ऐं आसपास में भी 3 ॾींहनि खां मुसलसल पियल बरसातुनि सबबि खजनि में बीठल माल ऐं पिण ते पियल माल ख़राब थियण लॻो। खजनि जे वापारियुनि जा मथे ते हथ अची विया। उन सिलसिले में मज़दूरनि ऐं वापारियुनि धरती टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त बरसात अचे अञा खोलियूं था वरी ढकियो बाबा सॼा साईं जा छुहारा ॿार हेॾे ॾोका साईं उछलियासीं। हिकिड़ो खोड़ो पियो आहे ॾोकनि जो दोई दोई तकजी पिया आहियूं। असां वॾो ज़ुल्म लॻो पियो आहे बाबा। बरसाति 7-8 ॾींहं पई हले थी। छुहारा वाढीअ ते वियासीं कल्ह 7 खजी वढियूं थियूं। असां वॾो ज़ुल्म लॻो पियो आहे। काॾो जो कोई चारो ई कोन्हे को काॾे वञो। छुहारा किना था थियनि पिया। हेठो सेवार जी विया आहिनि। बरसाति पई आहे 3 ॾींहं थी विया बरसाति वञे कोन थी। बरसाति सुबुह शाम वस लॻी पई आहे। खजी ॻरी वई खजी जाम आहे। जेको पिण में माल पियो आहे उहो पियो करे थो पियो। हिननि सिंध हुकूमत खां अपील कई आहे त शुआरा मंडी जेका आहे उन्हनि खे पाबंद करे असांखे रेट सुठो वठाइणो आहे। कैमरामैन वीर तौफ़ीक टालपुर सां गॾु जीएम बुरड़ो, धरती टीवी न्यूज़, अगड़ा।